মো হাসিলে করে রাগিলে বেচোড়ে এনো মো নাটা বজ্র বলি भैया भैया रे कोंटा को कोंटा रे बाहर करिबा बोधे बाण रखे ठीक जमेते मामु संकुनेटा गुरु वंश को ध्वंस विध्वंसित करी श्मशान रे परिणत करी देला हस्तिनापुर ठीक समेते एक समेते राजा नीलधर को हत्या करे बसे राजा सिंहासन काहे किना ओ हसीले काटले रागीले बेचोड़े एनो मोनाटा वज्रबली वज्रबली महाबली तुम्हें आसीच आसो आसो बंधु आसो हाँ बंधु मु आसी मु शुणिली तुम्हें कुआडे एठी सेनापति पदवी रे अभिषेक होइछ। हाँ बंधु तुम्हें ठीक सुनिछ। तुमको ए बेसरे देखी मु अनेक आनंद। बंधु आस आस बंधु थरे लागी जाओ बक्षरे मोहर आस भक्ति झरी पड़ुछि। आस बंधु आस वज्र बलिबा हसीले करकरी रागीले बेचोड़े एनो मोनाटा वज्रबली नियारे तैयारी होइतिबा गोटाए नियारा मनीष सोला को छड़ी काटिला भलिया काटी देबी रही जान जम्मा आगु को बढ़ंतु नाही आ ये कथा जदी राजा जानिबे ना कथाटा पुनी अन्य आडू करती मो कथा मानु तो आज्ञा ये छोड़ा को छाड़ी दियो जे छोड़ केंती अन्नजी देखो ना या पोको बाउआ बजेबी बापा बाहर 14 पुरुष मना पड़ी जीवा आय महाबली ए बच्चो केवल ई बेह्या पई तते छाड़ी देली औ तान हले सोला को कुकुड़ा बेको मोड़ीला भलिया मोड़ी देई था ए बच्चो बोले आय पुरुष फिशिक फ्रीज अरे कौन कहलु तू नहीं नहीं कौन कहलु तू होजे गंगाधरपुर बाघ अरे नहीं तू होजे गंगाधरपुर बाघ हां भाई अरे जी नीचे घरे रही पाइलेनी भाई की भिन्न करी देला छा जी नीचे बापा मां को गंडे खाइया को देई पाइलेनी सीए पुनी देखियो जी गंगाधरपुर बाघ अनेलो भाईपा जदे जीवन धरी बंचिबा को इच्छा सोला पार चाली जो बाटे बाटे आई तो सही बाटे बाटे पड़ा रे सोला मरिबु बे नले सोला तू मरिबु नहीं बे भैया बरम कुह तुम सोला दुईटा को मु आजी हत्या करिबी हत्या आय महाबली ए बच्चो बोले ए बड़ी बड़ी कहो ना कथा बड़ी बड़ी कहो ना कथा इच्छा कले काटी फिंगी भी मथा बड़ी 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 कहना कथा इच्छा कले काटी फिकी भी मथा
কত মোর সমর্থ বড়ি বড়ি এ ভাঙ্গি দেলু মোর হৃদয় দরবারে বরে আরে ভাঙ্গি দেলু মোর হৃদয় দরবারে বরে দৈবত কণ্ঠ ছাড়িও ধাবত দৈবত কণ্ঠ ছাড়িও ধাবত পাছটি নেলু তু নিজ ব্যবস্থা এই বত্র বলে এবে উঠা তোর অস্ত্র এই যাও এবে শক্তির পরীক্ষা আয় মহাবলী ମହାପୁରୁ ଆଉ ଛାଡ଼ନ୍ତୁନି ଆଜ୍ଞା କଥାରେ ଅଛି ମୁଳୁ ମାଇଲେ ଯିବ ସରି ଇଏ ଦେବଙ୍କ ସାଙ୍ଗେ କିମ୍ବା ଗଳି আয় মহাবলী এই বত্র বলে এ বজ্রবলী জীবনে থরে যে আসে তাকু সন্নি দশা গোটায় বরবাদ হয়ে যায় সে পুরা বরবাদ আইবে মহাবলী ମୁଁ ଆଜି ପଠେଇ ଦେବି ତତେ ସେଇ ଯମର ନିକଟେ ଆବେ ଏ କୁକୁର ଭୁକିଲା ଦାଣ୍ଡରେ କୁକୁର ଭୁକିଲା ଦାଣ୍ଡରେ ଇଏ ବଜ୍ରବଳୀ ସହ ଲାଗୁଥିଲି କି ଆମେ ବଡ଼ ନାହିଁ କି ତ ବାର ଏ ମହାପୁରୁ আয় মহাবলী মরিব আজ মূর্খ এ বজ্রবলী হাতরে মতে ছাড়ি দে বত্র বলি বেহিয়া ଆଜ୍ଞା খালি তুই এ কান হরে বেহিয়া ଆଜ୍ଞା আজি এই জন সমাজ দেখিব মহাবলীকে কিপরি এ বজ্রবলী গোড়াই গোড়াই হাণুছি ମୁଁ ବି ଦେଖିବି ଆଜ୍ଞା ମୁଁ ବି ଦେଖିବି ଆମେ ଦୁହେଁ ମିଶିକି ଦେଖିବା মরিব বে ଆଜି ମରିବା আয় মহাবলী ও তোতে পঠাই দেবি আজি সেই যমর নিকটে ভাই जो বজ্রবলী ন শুনিলে ମୋ ପେଟର ଛୁଆ ବି ଭୟରେ ଥରି ଉଠେ ତାକୁ ତୁ କହିବୁ ଗଲା ପୁରା ଛେଳି ଚାଞ୍ଚିଲା ବୋଲେ ଛେଲି ହେଇଗଲା ନେ ନାମଟା ନେ ନେ ନାମଟା ନେ
भैया भैया रे এইটাকু নেই ফিঙ্গি দিও সেই গভীর নদী ভিতরে এইটাকু মাছ কুম্ভীর খাই যাবে କଣ କରିଦେଲ ମୋ ଏତେ ଦିନ ପରେ ଯାଇ ଗୋଟେ ବଡ କାମଟେ କଲ ମାନିବାକୁ ପଡିବ ଆପଣଙ୍କର ଇଏ ଯୋଉ ମର୍ଦାଙ୍ଗୀ ମାନିବାକୁ ପଡିବ ମାନିଗଲେ ମାଇଲେ ତ ମାଇଲା ଇଏ ଗଙ୍ଗାଧରପୁର ଆଘଟାକୁ ମାରିଦେଲ भैया ଆଜ୍ଞା ফিঙ্গি দিও নেই সেই গভীর নদী ভিতরে মনে রহিলা ভैया ও হাসিলে ঘরে লাগিলে বেজরে ধনু মনাট বজ্রবলি भैया ଗଲା ଚାରି ପାଞ୍ଚିରୁ ଗଲା ଛଡ଼ାକୁ କହୁଥିଲି ପ୍ରଥମରୁ ମହାପୁରୁଷ ନାଗେନା ପଛ ଗଲୁ ହେଲା ବେଳେ ନାଗିଲୁ ନାମଟା ନେଲୁ ଗଲା କହୁଥିଲି ପ୍ରଥମରୁ ମାର ଛାଡ଼ ମଲ ଶଳା ମହାପୁରୁ କଣ କହିଦେଇ ଗଲେଣି ଏଟାକୁ କଣ ପୋଖରୀ ଗାଡରେ ଫିଙ୍ଗି ଦେବାକୁ ମହାପୁରୁଷ ନା ଏତେ ବଡ଼ କାମଟା କରିଦେଲା ମୋ ପଛରେ ବୁଲେଇ ବାଲେଇ କିଲାଟାକୁ ନଗେଇ ଦେଇକି ଗଲେ ନାଇଁ ରେ ବାପା କିଏ କୁଆଡ଼େ ଦେଖିବା ପୂର୍ବରୁ ଏଇଟାକୁ ସେ ନେଇ ପୋଖରୀ ଭିତରେ ପକେଇ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ ନହେଲେ ମହାପୁରୁ ଯଦି କଥା ଜଣେ ଜାଣିବେ କଥାଟା ଅନ୍ୟ ଆଡ଼ିକି ଗତି କରିବ ନା ଶଳା ଏଇଟାକୁ ମୁଁ ପୋଖରୀ ଗାଡ଼ିଆକୁ କାହିଁ ନେବି ଆରେ ଇଏ କୋଉ ରାଷ୍ଟ୍ରପତି ନା ଏମଏଲଏ ଛି ପାଖରେ ଏଇଠି ଗୋଟେ ପାଖରେ ଗୋଟେ ଆରେ ହେଇଠି ବା ଗୋଟେ ନାଳ ଦେଖାଯାଉଛି ଏଇଟାକୁ ଭିଡ଼ିକି ମୁଁ ସେଇଠି ପକେଇଦେବି ଚାଲ ରେ ବାପା ଆଉ ରହି ନାହିଁ